पूरा पाल्टी हुई है पूरी ऐसे अपन लोग साले हो गए गाड़ी लहले गए ऐसे अपन लोग सब गाड़ी लहले पाल्टी हुई है अपन लोग देखा से गाड़ी लहले पाल्टी है पूरा पाल्टी हो गए साक हमें इतने बर्तमान इतने क्या हुआ साले पूरा पाल्टी हो गई এটা পুরো আপনার লোকে দেখালো শেষ ডাইরেক্ট একদম সিধা পুরো শেষ ঠিক আছে শাক কিমান মানুহ হৈ আছে শাক তেল বাসাবো আমি মানুহকেইটাক বচাই দিছো মোৰ গাড়ীটো পুৰা পাল্টি হৈ গৈছে ও তেল বাসালে গোটেই মানুহে এটা সেলফি মেরে